हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। तो संगवारी हो, कबड्डी फिल्म देख के पूरा निकल चुके हैं 12 से 3। और कबड्डी के बारे में का कहिथे सब झन से एक एक करके जानबो। जी सर, कैसे लगिस कबड्डी? हाँ, फिल्म देखो, मैं लास्ट में क्लाइमेक्स बहुत अच्छा गया है। शुरुआत ही थोड़ी सी कमजोर लग रहा था लोगों को, लेकिन एक नारी जो बनाया गया ताकत, वो पूरी पिक्चर कमा के लेके चले गए। लास्ट क्लाइमेक्स बहुत ही सुंदर बनाया गया है, बहुत अच्छा। जो फाइट है, जो प्रेगनेंसी में जो फाइट करती है कबड्डी, सुपर सर, मजा आ गया। आंसू आ जाते हैं, सुपर। आप मन वो एक आध बार कबड्डी खेले हो? हाँ, बचपन में बहुत खेले ना वो ना, अब दोबारा हमारे दिन याद आ गए। और एक आध झन खेलते खेलते मारे हो कबड्डी? ये फिल्म तो एक समाज के एक दर्पण है, समाज के एक बड़ो संदेश है। हकीकत में कई झन बोलथे कि मारते मारते कोनो पट ले दे देथे। हाँ, हाँ, बिल्कुल, बचपन में बहुत खेले हैं। बदमाशी होती रहती है। जी, जी। तो चलो संगवारी हो, इसने कुछ बहुत झन है जिन मन से हमन धीरे धीरे करके जानत जाबो कबड्डी के बारे में, और कबड्डी देखे हे ओमन का का बोलथे। सर, कैसे लगिस कबड्डी? बहुत बढ़िया पिक्चर लगिस भाई, नयापन है, पूरा महिला को प्रधान पिक्चर। मजा आ गया। मजा आ गया। आप अपन जीवन में के बार कबड्डी खेले हो, के बार जीते हो? हमन तो बहुत खेले हन गा। हाँ। बहुत खेले हन। एक आध बार ऐसे होए कि कोनो ला, वो फलाना मोला ज्यादा ये कर दिस, दबा दिस, तो ओला थोड़ा कबड्डी के बहाने जाके पीटना है थोड़ा सा ऐसे। नहीं, नहीं, हमन नियम से खेलेन भाई। नियम से खेलेन। ऐसा नहीं खेले। मारे नहीं हो किते? हाँ, बहुत बढ़िया पिक्चर है, अच्छा है। जी, कैसे लगी सर पिक्चर? बहुत बढ़िया पिक्चर है कबड्डी। हाँ। ऐसे महिलाओं को अच्छी बात है। और दारू को दारू ज्यादा संदेश आप हाँ, दारू, हाँ। जी। बहुत बढ़िया पिक्चर। ठीक है सर। चलो, और दर्शक मन से पूछत जाबो हमन ह कि कबड्डी फिल्म कैसे लगिस? जी, कबड्डी देखे हो आप? देखे, देखे। कैसे लगिस? बढ़िया। मजा आ गया? बढ़िया। फिल्म, हाँ? जी मैम, कबड्डी देखे हो, कैसे लगिस? अच्छा लगिस भैया। पूरा टीम बनाए हो, दिनों प्रचार करत रहे हो। हाँ, करत रहे ना। आज कभी जाते हो? अभी शुभ कदम से ही आए हैं ना अभी। हाँ। जी, कैसे लगिस? हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। ले बोल दो, कबड्डी, कबड्डी, कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। अभी खेलत रहे हो का कबड्डी एको बार? हाँ, सब अच्छा लगिस भैया। हाँ। का का अच्छा लगिस हे? ओमा पूरा स्टोरी अच्छा है। हाँ। जी, कैसे लगिस? सब अच्छा है, पूरा स्टोरी अच्छा है। जी मैम, कबड्डी कैसे लगिस? हाँ, ठीक है, आजकल औरत और अच्छा लगा एकदम। अच्छा। हाँ, अच्छा लगा। हमारे साथ में हेमंत भाई है, कैसे लगिस का कबड्डी? बढ़िया है कबड्डी। हाँ। एक नंबर है, आप मन भी देखो। कबड्डी। कबड्डी। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। कबड्डी, कबड्डी। देखा, हेमंत भाई एकदम प्यार से बोला, तो पता नहीं गर्मी में सब हालत व्यस्त है। हमारे साथ में तरुण सर हवय। सर, कैसे लगिस? जय जोहार। बहुत जबरदस्त फिल्म, बहुत मस्त। मस्त। और गर्मी भी जोरदार है, तो कबड्डी चलत हे किधर? हाँ, गर्मी भी जोरदार है और कबड्डी चलत हे। हाँ। कुलदीप कौशिक जी के जबरदस्त डायरेक्शन है। हाँ। और मैं आपके चैनल के माध्यम से पूरे दर्शक मन से अपील करता हूँ कि ये पिक्चर ला जरूर एक बार जाके देखना चाहिए। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। हमारे साथ में प्रभाकर सर हवय। कैसे लगिस सर? बढ़िया, बढ़िया, बढ़िया पिक्चर है। के बार खेले अपन जीवन काल में कबड्डी और कै ठन जीते हो? अरे, आज तक हमारी जिंदगी में कबड्डी, कबड्डी चलत है यार अभी। नहीं, वो तो खेल वाले रहिस, खेल वाले हम पूछत हन। वो जिंदगी कबड्डी सबो झन के। कबड्डी, पहलवानी, जिम सबो चले है और बढ़िया है। छत्तीसगढ़ में अभी का होवत है, नवा नवा कॉन्सेप्ट में फिल्म आवत है। हाँ, हाँ। ये बहुत जरूरी है, फिल्म बहुत अच्छा है। हाँ। तो विकास होवत हे फिल्म के और दर्शक मन के भी रुझान अभी बढ़त हे। अभी एकर पहली भी जो पिक्चर आए रहिस हे, कम बजट में भी बहुत अच्छा फिल्म आए रहिस हे। जी। ये कम बजट के बहुत अच्छा फिल्म है, नारी प्रधान पिक्चर है। हाँ। ऐसे नवा नवा कॉन्सेप्ट में आत रही तो भाई जागरूक होही, पब्लिक देखही। जी, जी, जी। है ना? ठीक है। है ना? सर, आओ, एन लक्की सर है। सर, फिल्म कैसे लगिस कबड्डी? जबरदस्त। मजा आ गए? हाँ। के बार खेले हो अभी तक के आप कबड्डी? जिंदगी में अनगिनत बार, लेकिन देखे एक बार, पहली बार। जोरदार पिक्चर, जबरदस्त सुपरहिट पिक्चर। कौन सा पार्ट सबसे अच्छा लगिस आप ला? इंटर के बाद जो है ना कबड्डी, कबड्डी ग्राउंड में जो डिलीवरी पीरियड होता है वो जोरदार लगा। जी, यहाँ पे हमारे साथ में कुछ सर मन है। जी, का नाम है सर आपका? मोर नाम धीरज ताम्रकार है भैया। आप फिल्म देखे हो, कैसे लगिस आप ला? बहुत बढ़िया लगिस भैया, बहुत अंतराल के बाद में एक अच्छा फिल्म आइस हे छत्तीसगढ़ी में। हाँ। बहुत अच्छा लगिस, मैंने अब ओला मैं बता नहीं सकूँ। जैसे नाम है वैसे काम है। जैसे नाम वैसे काम है। हाँ। कबड्डी में जैसे प्रतिस्पर्धा होथे ना, ओकर से ज्यादा अच्छा प्रतिस्पर्धा एमा देखे बर मिलिस हे। जी, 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 जी। तो मैं आशा करता हूँ बहुत अच्छा रही पिक्चर है और रिस्पांस तो बहुत अच्छा है अभी तक से। जी, जी। धन्यवाद। ठीक है सर। सर, फिल्म आप देखे हो, कैसे लगिस फिल्म? बहुत जबरदस्त फिल्म है भैया, कई जमाने के बाद में इस टाइप की फिल्म आई है। हाँ। और छत्तीसगढ़ में अब एकदम नया पैटर्न, नया सब चीज देखने के लिए मिला, बड़ा अच्छा लगा। बहुत जमाने के बाद, जैसे अगर बोलते कि बहुत लंबा लंबा नाम और हर बार अलग चीज, तो कैसे? सब एक ही पैटर्न की तो फिल्में आती रही है आज तक, है नहीं? वही लव स्टोरी, वही गांव का, वही ठेकेदार, वही ये, तो ये थोड़ी सी अलग, पूरा कॉन्सेप्ट अलग, पूरी स्क्रिप्ट अलग। अच्छा, आप कबड्डी अपन जीवन काल में के बार खेले हो कबड्डी? बचपन में भयंकर खेले हैं जी। हाँ। बहुत खेले हैं, भोलंट भोलंट के खेले हैं। जी। ऐसे कभू हो है कि कोनो ला थोड़ा सा बदला लेना है, तो एती बर कबड्डी छूते छूते से चट ले मार के आ गे, ऐसे कुछ होइस का? नहीं, नहीं, ये तो इस बार पहली बार देखे हैं हम लोग। कुछ नया भी देखने के लिए मिला है। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। हमारे साथ में पवन सर है। सर अभी पानी पियत हे, थोड़ा बहुत ज्यादा गर्मी है, कैसे लगी सर फिल्म? बहुत बढ़िया लगिस। जी। और मतलब ये अच्छा प्रयास है। जी। और मैं एक बार बधाई दूं भैया ला, जी। राखी दासवानी जी ला, कि बहुत बढ़िया पिक्चर बनाया है और एक नया कॉन्सेप्ट है। तो ये ऐसे कॉन्सेप्ट बनना चाहिए। मोला ऐसे लगता है कि अब यहाँ बनना जरूरी है। सर, कबड्डी आप मन कतेक खेले हो अपन? कबड्डी मैं, हाँ, बचपना में खेले हों कबड्डी मैं। हाँ, मतलब 8-10 बार तो खेले हों कबड्डी मैं, है ना? तो कबड्डी है, खेले के मतलब हुनर है मोला। क्या बात है, क्या बात। ठीक है सर। हाँ। तो हमारे साथ है पवन सर, बताइस हे कि कबड्डी कैसे खेलिस हे। सर, देखे हो पिक्चर आप? सर, जतका भी देखे हो, कैसे लगिस आप ला? हाँ, मैं जितना भी फिल्म देखे हूँ, फिल्म बहुत कमाल के बने हे, लीक से हटके सब्जेक्ट में बनाए हे। जी। और क्लाइमैक्स बहुत पावरफुल है। जी। एकदम इमोशनल कर देथे। जी। और मैं तो जितना भी छत्तीसगढ़ी दर्शक है, खास करके महिला दर्शक, जी। वो सबसे अपील करूँ कि ये पिक्चर ला मिस नहीं करना है, एक बार जरूर देखना है। जी, धन्यवाद सर। तो संगवारी हो, देख सकत हो, हमारे साथ में अभी अब नितेश सर हवय। सर, का कहना चाहो, कैसे लगिस आप ला फिल्म? बढ़िया फिल्म है, शानदार फिल्म है और प्रयोगात्मक फिल्म है। छत्तीसगढ़ में इसे प्रयोग होना चाहिए। छत्तीसगढ़ के सिर्फ समावेश करके पूरा हिंदी तरीका से फिल्म ला बनाया गया और दर्शक एक बार अगर ये फिल्म से जुड़ जाए तो निसंदेह मतलब आनंद आएगी। अच्छा, एमा 12 महिला के कहानी दिखावा जाथे, तो अलग-अलग जगह से, अलग-अलग राज्य से आए हवे, तो सबो के समावेश आप ला कैसे लगिस? नहीं, फिल्म में भले ही 12 जगह के, जैसे बताया कि 12 जगह के महिला है, 12-12 अलग-अलग राज्य के, लेकिन एमा वो क्लियर नहीं होथे कि 12 अलग-अलग जगह के राज्य के महिला है। जी। फिल्मांकन में जरूर कलाकार मन ला अलग-अलग राज्य से इस्तेमाल करे के होही, लेकिन फिल्म के अंदर ऐसे नहीं दिखाए गए जी, जी। कि 12 अलग-अलग राज्य के महिला है। अलग। हाँ, बिल्कुल पर्टिकुलर एक गांव की ही महिला दिखाए गए सब जगह। कुछ एक महिला बाहर से जरूर आथे फिल्म में जो दिखे ओकर हिसाब से। आप मन बचपना में कतका कबड्डी खेले हो सर? मैं तो बहुत कबड्डी खेले हों, बहुत शानदार कबड्डी खेले हों मैं। हाँ, अभी कोनो मोर साथ खेलही तो मैं खेले बर तैयार हूँ। त एक आध झन के साथ में ऐसे कभू होय कि ओला कबड्डी कहते कहते जाके पट ले मार देना, या फिर आप ला कोई मारे या कूद के, ऐसे कुछ? नहीं, ऐसे कोई नियम तो नहीं रहिस हे, लेकिन फिल्म में नहीं, वो चुपचाप होथे ना, खुन्नस में कभू कभू मारत मारत पट ले। नहीं, नहीं, खुन्नस उन्नस वाला बात नहीं। एक्चुअल में एमा मारा पीटी जो दिखाए कबड्डी खेल के दौरान, वो जो मैं फिल्म देखे, मोला ये समझ में आइस कि ये नियम बनाए गिस, नकारात्मक तरीके से जानबूझ के ये नियम बनाए गिस, ताकि विपक्षी पार्टी जो है कबड्डी ला हार जाए, तेकर सेती मारा पीटी के एक स्पेशल दाव रखे गे। हाँ, साम दंड भेद जिसे खेले जाथे। तो जो ये फिल्म में जो विलन है, वो ये जानबूझ के ऐसे नियम बनाइस कि कैसे भी करके हमला कबड्डी जीतना है, और कई बार तो कुछ अश्लील हरकत भी करे जाथे, जी, जी। ताकि कबड्डी जीते जाए। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। तो देख सकत हो, हमारे फिल्म इंडस्ट्री से जुड़े हुए कलाकार मन है, निर्माता निर्देशक मन है, जिन मन ये फिल्म देखिस हे और उखर मन के कहना है कि फिल्म बहुत अच्छा है। लेकिन अउ आए हवय यहाँ पे कुछ कुछ कलाकार मन है, ये दे भाई मन है, कैसे लगिस जी पिक्चर जी? बहुत अच्छा लगा पिक्चर। मजा आ गया? मजा आ गया, ताबड़तोड़। दिल खुश? दिल खुश। ओ हो हो। ना, मस्त। कैसे लगा भाई? बहुत शानदार मूवी है। क्लाइमेक्स जो है, आप देखेंगे तो आपका ऐसा लगेगा कि जो बॉलीवुड की जो लेवल होती है, वहां पर तक ये पहुंचे, उससे ऊपर पहुंची है। ये फिल्म बाइलिंगुअल फिल्म बनी हुई थी छत्तीसगढ़ में, पहले ब्रज भाषा में ये बन चुकी है, उसी दो भाषा में बनी थी, अब ये छत्तीसगढ़ में इस साल रिलीज हो चुकी है। दर्शकों का जो आज हम लोग ने देखा, काफी उत्साह देखने को मिला है। हम लोग अपील करेंगे कि आप लोग आएं, इस मूवी को देखें। रायपुर में और पूरे छत्तीसगढ़ में यह फिल्म लगी हुई है। जी, बहुत बहुत धन्यवाद भाई। हमारे साथ में शेखर सर हवय, मोर छुइयां भुइयां के जो सेकंड लीड करे सर, और आज फिल्म देखे बर आए। सर, बहुत बहुत स्वागत है आपके। मुलाकात तो ऐसे होते रहिस, लेकिन फर्स्ट टाइम हमन हा गोठ बात करत हन। हाँ। तो बहुत बहुत स्वागत है सर। कैसे लगिस आप ला ये फिल्म कबड्डी? मोला तो सबसे बड़ी चीज कि मैं बहुत ज्यादा, मतलब, फिल्म देखे बर आत नहीं रहे हूँ। जी, जी, जी। बहुत दिन बाद मोला रॉकी भाई बुलाइस फिल्म देखे बर कि आना है करके शेखर भाई। जी, जी। तो मैं आया हूँ। और मैं आए के बाद अतका बोल सकत हूँ, अगर ये पिक्चर ला मैं, अभी तो मैं फ्री में देखे हूँ, जी, जी। अगर एला मैं 500 रुपया टिकट लेके देखे रहता ना, तो मोर पैसा वसूल हो जातिस। मोर पैसा वसूल, मतलब पैसा वसूल हो जातिस। जी। ये पिक्चर जो है, एक समय, एक टाइप से छत्तीसगढ़ी सिनेमा के बदलाव के दौर शुरू करही। जी, जी, जी। ये जो सिनेमा है, कबड्डी फिल्म है, छत्तीसगढ़ी सिनेमा ला एक्सपेरिमेंटल सिनेमा के दौर में लाही। जी। और ये बहुत जरूरी है। जी। हमन ला हमेशा एक्सपेरिमेंटल चीजा, सब्जेक्ट में काम करना चाहिए। जी। और 23 साल बाद भी अगर हमारे इंडस्ट्री में अगर थोड़ा बहुत कमी है, ओला ओकर ग्रोथ नहीं होवत हे, जी। और कई जगह बहुत अकन पिक्चर जो है वो फ्लॉप भी होवत हे, जी, जी। तो ओकर कारण ढूंढना चाहिए। जी, जी। ओकर सबसे बड़े कारण है सब्जेक्ट, जी। दूसर है डायरेक्शन, एडिटिंग, जी। और राइटिंग। जी। ये चार चीज जो है पिक्चर में हर एंगल एकदम सटीक जगह पे आथे। जी, जी। शुरू से स्टार्ट होथे पिक्चर और लास्ट एंडिंग तक पिक्चर अतेक स्मूथली चलथे। इंटरवल कतका बेर आ जाथे, एकदम अचानक अखर जाथे, अरे यार इंटरवल काबर आ गे। पिक्चर अइसने होना चाहिए कि शुरू से आखिरी तक क्यूरियोसिटी बने रहे। और पिक्चर के हर कलाकार बहुत अच्छा काम करे हे। और डायरेक्टर और प्रोड्यूसर ला बधाई, ये पिक्चर अवार्ड मिलही एला पिक्चर ला। अच्छा सर, मैं एक चीज कहना चाहता हूँ, आप बचपना में कतेक कबड्डी खेले हो, जैसे कि नाम है या पिक्चर में कबड्डी? मैं वो जो लास्ट सीन रहिस ना, मैं कबड्डी खूब खेले हूँ। जी। लास्ट सीन रहिस ना, जेमा हीरोइन हा अटक जाथे ओमा, कबड्डी कबड्डी बोलत, ओमा सांस उखड़त हे। जी, जी। वो चीज ला मैं झेल चुके हूँ। हमन जब कबड्डी खेलत रहेन ना स्कूल में, जी, जी। तो जब टांग पकड़ लेथे, जी। है ना, जी। दूसरा टीम वाला, तो सांस उखड़थे। तो वो सिचुएशन देखे के बाद ना मैं एकदम टेंशन में आ गया, अब कैसे करी, काबर कि ओला कबड्डी बोलना जरूरी है। जी, जी, जी। कबड्डी, कबड्डी बोलना। जी। तो वो बहुत जो कबड्डी के जो सिचुएशन फिल्माए गए हैं, जी। बहुत परफेक्ट और रियल सिचुएशन फिल्माए गए हैं पिक्चर के अंदर। कहीं ना कहीं आप भी ओला महसूस करे हो। मैं महसूस करे हूँ, काबर मैं कबड्डी खूब खेले हूँ। जी। अच्छा, एक चीज हमन कुछ समय पहले देखत रहे सर कि सतीश सर के साथ में एक आपके सेल्फी वायरल होवत रहिस हे, बहुत झन मन ओकर चर्चा के विषय रहिस हे, और सतीश सर के फिल्म भी लगभग तैयारी चलत हे, मोर छइहां भुइयां 2। तो का कहना है ओकर बारे में, या फिर हम का कयास लगा सकथन? मैं अतका बोलथों, कयास लगाए के मतलब कोई मतलब नहीं है। सतीश भैया ला का है, आखिर मोर अतेक मानना है कि आज जो मोला आज जतका मनखे जानथे, मोला मान सम्मान देथे, प्रेम देथे, दया मया देथे, वो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में छॉलीवुड के वजह से देथे, सतीश जैन के वजह से देथे। और हर आदमी ला अपन जेकर से वो थोड़ा बहुत मया करथे या जेकर से लगाव रहिथे, जब वो हर्ट करथे तो थोड़ा सा दुख होथे। तो वो जो हमर जो कुछ भी सिचुएशन रहिस, वो एक शिकायत रहिस, लेकिन सतीश भैया और मोर संबंध आज भी बहुत मजबूत है। और मैं आज तक ओकर से नहीं बोले हूँ कि भैया मोला काम दे दे। और मोर ख्याल से अगर मैं सही हूँ तो आज 23 साल होवत हे, मैं काकरो करा जाके ये नहीं बोलों कि मोला फिल्म में काम दे दे, हीरो बना दे या कलाकार है, तो मैं काकरो से काम नहीं मांगों। भाई, डायरेक्टर, प्रोड्यूसर और राइटर के विजन है। अगर ओला समझ में आही कि शेखर सोनी ये रोल बर फिट है तो याद करही, और अगर मान लो याद नहीं करे जाए तो मैं खुश हूँ, अपन छॉलीवुड ला बढ़त देखत हूँ। जी, जी। और मोला नवा कलाकार जतका आथे, ओमन ला देख के अच्छा लगत हे, कलाकार मन आगे बढ़त हे, नवा डायरेक्टर आथे, नवा स्टोरी आथे। ये बहुत जरूरी है छॉलीवुड के बदलाव बर, छॉलीवुड के बढ़त बर और उन्नति बर ये बदलाव बहुत जरूरी है। कबड्डी जैसे फिल्म के स्वागत करना चाहिए। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद आपका कीमती समय दे बर। धन्यवाद। Thank you very much.